इहा चऊं जेका ॿिए हंधि तव्हांखे वरले मिले त लतीफ़ औरत खे वरी जेको आहे सो आशिक़ करे रखियो आहे संदी शाइरीअ में। न त औरत हमेशह महबूब माशूक़ रही आहे ऐं मर्द आशिक़ रहियो आहे। छो त आशिक़ वधीक सघारो, वधीक जदोजहद कंदड़ ऐं वधीक तकलीफ़ूं ॾिसंदड़ हूंदो आहे। तंहिं करे लतीफ़ चयो त औरत कमज़ोर न आहे, तंहिं करे इहो सघारो करेक्टर जेको आहे सो इहो औरत जे खाते में लतीफ़ रखियो ऐं उनखे वरी उन पासे वठी आयो त न औरत मज़लूम कान्हे। मेन डोमिनेंट सोसाइटीअ में, मर्द जे समाज में औरत खे एॾो ताक़तवर करे पेश करणु इहा हिकिड़ी वॾो फ़िक्र आहे ऐं हिकिड़ी इहा लतीफ़ जी वॾी ख़ूबी आहे। लतीफ़ दुनिया जे ॿियनि शाइरनि मां बि मुतासिर रहियो आहे, रूमीअ मां बि मुतासिर रहियो आहे, त भगत कबीर मां बि मुतासिर रहियो आहे। तंहिं करे उन्हनि जो असरु भिटाईअ जी शाइरीअ में सिधो सऊं पाण खे नज़र ईंदो। किथे उन्हनि ख़्यालनि खे ॿोली संधीअ में बयानु कयो वियो आहे, पर किथे ईअं लॻंदो त जहिड़ो उहो ख़्याल या उहो शेर जेको कबीर जो आहे उहो एज़ इट इज़ जेको आहे सो उन में ट्रांसलेट कयो वियो आहे। सफ़ा ईअं महसूसु थींदो आहे त जहिड़ो उहो भिटाईअ जो जेको आहे सो कबीर जो शेर ट्रांसलेट कयो वियो आहे। त इहो उन दौर में माना ईअं बि हूंदो त लतीफ़ खे जेका शाइरी वणंदी हुई उहा लतीफ़ वरी पंहिंजे अंदाज़ में या पंहिंजे उन ॿोलीअ में ट्रांसलेट करे ॿुधाए छॾींदो। ऐं अञा लतीफ़ जे उन ते कमु थियणु घुरिजे। उन गंजो शाह जो जेको या उन केतिरा ई ॿियनि शाइरनि जा बैत लतीफ़ जे रिसाले में बि पिया आहिनि, उन्हनि ते अञा कमु कोन्हे थियो, उन्हनि खे अञा सेपरेट कोन्हे कयो वियो ऐं उन्हनि ते कमु थियणु घुरिजे। अलॻि सां हिकिड़ो वॾी माना जेका आहे सा हिकिड़ी रिसर्च बि थियणु घुरिजे ऐं शयुनि खे जेको आहे सो एनालाइज़ करण लाइ हिकिड़ी वॾी जदोजहद या हिकिड़े वॾे टाइम ऐं हिकिड़े वॾे कम जी ज़रूरत आहे। लतीफ़ ऐं इश्क़ हिकिड़ो तमामु वॾो मौज़ू आहे जंहिं ते पाण ॻाल्हाए सघूं था। त लतीफ़ जेको आहे सो इश्क़ में लाज़मी आहे, इश्क़ में रॻो लतीफ़ माण्हूअ खे कोन खयो आहे। लतीफ़ मुख़्तलिफ़ शयुनि खे माना इश्क़ छा आहे, इश्क़ हिकिड़ी असांखे उन मंज़िल करे ॿुधाई वई आहे। असां इश्क़ खे पंहिंजी मंज़िल करे जे रखूं, छो त मंज़िल में जॾहिं माण्हू निकिरंदो आहे न त उन टाइम सभिनी रुकावटुनि खे उन जो कंहिंजो आहे न उन चयो आहे त शायदि रूमीअ जो आहे या कंहिंजो आहे त इश्क़ में जेके कड़ियूं शयूं आहिनि उहे मिठियूं लॻंदियूं आहिनि। इश्क़ में उन मंज़िल ॾे वेंदे तव्हांजो जॾहिं उन मंज़िल सां इश्क़ हूंदो त उन में जेके तव्हांखे मुश्किलातूं ईंदियूं ऐं पेचीदगियूं ॾुखियायूं ईंदियूं उहे ॾुखियायूं तव्हांखे मिठियूं लॻंदियूं। उन्हनि ॾुखियाईनि खे माना तव्हां उन मां बेज़ार कोन थींदव। जा हुई जीअरी विरची न वेठी वञी भूं पेठी सिकंदीअ खे सजणे। त जेसिताणी तव्हां ज़िंदा आहियो लतीफ़ जो इहो माना किरदारु जेको आहे या हुनजो इहो ज़हनी हिकिड़ी मज़बूती या उनजो ख़्यालु आहे, इन असांखे मूंखे तमामु घणो इन सेंस में बि मुतासिर कंदो आहे त हू माण्हू सुस्तीअ जे ख़िलाफ़ु हो। मुसलसल हिकिड़ी जदोजहद लतीफ़ साईं जो इहो ई माना कॉन्सेप्ट रहियो त तव्हां ज़िंदा आहियो ऐं विरची माना मायूस थी वञी तव्हां वेही रहो, पोइ इन ज़िंदगीअ ते त लानत आहे। इहा कहिड़ी ज़िंदगी आहे जंहिं ज़िंदगीअ में जदोजहद न हुजे, कुझु करण जी सलाहियत तव्हां में न हुजे, सुस्त बेकार थियो तव्हां वेठा हुजो। मंज़िल ॾे तव्हांजी कंसंट्रेशन हुजणु घुरिजे। वठियो वञिजे वाट कंधुम फेरिज केॾां, लोणे फेर लपाट लॻंदई अब्दुल लतीफ़ चवे। कंसंट्रेशन तव्हांजी उन पोइ तव्हां क़ौमी जदोजहद में पंहिंजी पढ़ाईअ में आहियो, समाजी मसइले में कंहिं में आहियो, उन में तव्हांजो हिकिड़ो मुस्तक़िल मिज़ाजी हुजणु घुरिजे। प्रेशर कामरेड जावेद राजपरा वांगुरु प्रेशर कुकर 2 ॾींहं थिया आया, ख़बरूं कयूं हेॾां होॾां हमरा गुम थी वियो। प्रेशर कुकर न, लतीफ़ चए थो तव्हां मुसलसल हिकिड़ी जदोजहद में निकिरो था त उन में तव्हांजी कंटिन्यूअसली हुजे ऐं उनखे वसी माना बुनियादनि ते तव्हां उनखे लॉन्ग स्ट्रगल में खणी वञो था। त लतीफ़ हाणे क़ौम जो इश्क़, महबूब जो इश्क़, असीं महबूब खे जेको आहे सो रखूं, भले पंहिंजी मंज़िल अॼोकी मंज़िल रखूं, क़ौम जी जेका आहे सा जदोजहद स्ट्रगल जेका कयूं था उहा पाण जे रखे सघूं था। महबूब खे हर भरू महबूब कोन्हे त कंहिं छोकिरीअ खे माण्हू रखे। कामरेड जी कवेर आयो कोल आहे न त इनकलाबी थियण खां पहिरीं जेको अॻु तव्हांखे आशिक़ थियणु घुरिजे। त आशिक़ लाज़मी कोन्हे त कंहिं छोकिरीअ जे पोयां आशिक़ थिए,
हू उन पंहिंजी मंज़िल जे पोयां आशिक़ु थिए, उन मंज़िल सां उनजो महबूबा वारो इश्क़ हुजे, त उन खां पोइ उन जे जेको आहे सो हासिलु करण में अच्छा भिटाईअ जी हिकिड़ी ॿी वरी नई अहिड़ी ॻाल्हि आहे त असां चवंदा आहियूं त मंज़िल मिली वई, मंज़िल आहे यार, ऐं हिन लाइ मूं जदोजहद कई, हीअ शइ त मूंखे मिली कान्हे, फज़ूल वियोसि, ज़लील थी वियोसि, तबाह थी वियोसि, हेॾां हीअं थी वियो, ज़ुल्म थी वियो, मुंहिंजी उमिरि ॻरी वई फिलहाण। लतीफ़ वरी अहिड़ो कमाल जो शाइर आहे जो हू चवे थो त मंज़िल न मिले, ॻोल्हियां ॻोल्हियां मलां शाल मां मिला हो, ॻोल्हियां स्ट्रगल हुजे, उहा मंज़िल मिले न। छो जे उहा मंज़िल मिली वई त मन अंदर जा लोच मच्छर मिलण सां माठी थियनि, मंज़िल मिली वई त मुंहिंजी स्ट्रगल ख़तमु थी वेंदी। इक़बाल जो शायदि ईअं आहे त लैला बि हम नशी हो तो महमल ना कर कबूल, मंज़िल ना कर कबूल, त उहा जेका मंज़िल आहे उनखे हरूभरू क़बूल करे मुंहिंजी आख़िरी मंज़िल ऐं वकील थी वञा, जो वकील थी वियो बसि ॻाल्हि ख़तमु। ईअं न, भिटाई चए थो त तव्हांजी उहा जेका आहे सा एंड न थिए, एंड न हुजे, जेसि ताणी तव्हां जीअर आहियो विरची वेहो न, मायूस थी वञी हिकिड़े पासे में वेही रहणु, ख़तमु थी वञणु, इन शइ खे कोन्हे। त इश्क़ लतीफ़ जो जेको आहे सो उन मंज़िल ॾांहुं हिकिड़ी बेपनाह मोहबत इश्क़, जीअं सुहिणी थी लही वञे त सियारे तहरात में जा घिड़ी वसंदे मींहं, सीउ हुजे, छितो हुजे, सियारो हुजे, पाणी ॾंभे पियो पर वेहणो कोन्हे, सियारे तहरात में जा घिड़ी वसंदे मींहं, हलो त पुछूं सुहिणी जाकर ॼाणे नींहं, जंहिंखे रातो ॾींहुं मेहारी मन में। एवरी टाइम हर वक़्तु तव्हांजे ज़हन ते पंहिंजी उहा मंज़िल ऐं उन महबूब जी जेका आहे सा कशिश या छिक ऐं उन ॾे, त इहा हिकिड़ी माना वॾी ॻाल्हि आहे। अखियुनि में थी वेह त वारे छपर ढकियां, तोखे ॾिसे मॾे आऊं म पसां की ॿियो। हाणे इते वरी जेका आहे सा कमिटमेंट आहे, कमिटमेंट आहे, जॾहिं पाण वाइदो कंहिंसां कयूं था त आऊं ज़िंदगी मुंहिंजी तोसां आहे, तूं मुंहिंजी ज़िंदगी आहीं। जीअं हुनजो आहे न अमीर ख़ुसरूअ जो, तूं मन शुदी मन तन शुदम तूं जा शुदी ताकस न गुजत बाद अज़ी मन दीगरम तूं दीगरी। पाण ईअं मिली विया आहियूं हिकु थी, जो हाणे केर बि ईअं न चवंदो त तूं अलॻि आहीं आऊं अलॻि आहियां, वन थी वञणु, हिकु थी वञणु, मिली करे उन मंज़िल ॾांहुं। त भिटाई माना चए थो त जॾहिं तुंहिंजो हिकिड़े सां कमिटमेंट आहे त उन ख़यानत या गद्दारी न कर। त ॿियो बि हिकिड़ो अथसि न, हिकिड़ो इहो बि अथसि त तोखे ॾिसे मॾे आऊं मां पसां में, अखियुनि में, इहा हिकिड़ी ॾिस कमाल जी हुनजी मंज़र निगारी, जहिड़ो हुन बयानु कयो आहे त उहो अखियुनि में अची वेही रहणु ऐं उनखे वारे छपरनि सां ढके छॾियां, तोखे ॿियो माण्हू न ॾिसे ऐं ॿिए खे न ॾिसां, रॻो हिकु ॿिए लाइ पाण हुजूं, त इहा हिकिड़ी माण्हूअ जी। अच्छा ईअं चवण त हीअ हमरा जेको आहे सो सॼी उमिरि हिकिड़े थाट ते हले, हिकिड़े ख़्याल ते हले। जीअं लतीफ़ चवे त सूरह मरी सोभ खे दिलि जा वहम विसार, हण भाला विड़ भाकिरे आॾी ढाल मढार, मथां तेग तरार मार त मतारो तीअं। हाणे पाण चऊं त लतीफ़ चए थो ॾंडो खणो ऐं विड़ो हमेशह जदोजहद कयो, जहिड़ो कयो। वरी ॿी जाइ ते चवे थो हू चवई तूं मच वाता वराए, अॻ अॻिराई जो करे खता सो खाए, पांध में पाए वियो कीने वारो कीन की। इहा कैफ़ियत माण्हूअ जी हर वक़्तु हिकिड़ी कंडीशन कैफ़ियत कान हूंदी आहे। सचल साईं बि चयो आहे न, कॾहिं मन माकोड़ी कॾहिं केहर शींहं, सचल सारो ॾींहुं हाल न हिकु जहिड़ो। हिकु जहिड़ी कंडीशन हालत शाइर जी या कंहिं हसास ज़हन जो माण्हू हुजे उन जी न हूंदी आहे। उहो शाइर जे पाण मथां ॾंडो रखे या बंदूक रखे कोन चवंदासीं त हिन ख़्याल ते तूं सॼी उमिरि शाइरी कर। हुनजी माकोड़ीअ वारो मन माना केॾी महिल ईअं वेठो आहे, उदास वेठो आहे या नर्वस कंडीशन में वेठो आहे, त अहिड़ी हिकिड़े क़िस्म जी शाइरी थो पंहिंजे ख़्यालनि खे जेको आहे सो बयानु थो करे। त शाइरी ऐं विलियम वर्ड्स वांगुरु त पोइट्री इज़ स्पॉन्टेनियस अवर फ्लो ऑफ माइंड, माना तव्हांजे ज़हन मां जेका शइ पाण मुरादो निकिरी अचे। चवंदा आहिनि त हिन फ़लसफ़े हिन साइंस खे ऐं शाइरीअ में कीअं बयानु कयां। असीं वेठा हुआसीं, साईं नूर बि वेठो त साईं नूर चयो शाइरी उहा माना मयारी सुठी भली उनखे चइबो
जेको उहो नज़रियो या ॻाल्हि तव्हांजे लाशऊर में अहिड़ी वेही वञे जो उहा पाण ई निकिरी अचे, तव्हांखे आर्टिफिशियल हुनखे ठाहिण जी ज़रूरत न पवे तव्हां जोड़े हिनखे हेॾां ॻंढे हेॾां टोपे हेॾां करे हिनखे ठाहियां त न। त भिटाई जे ख़्याल जेॾीमहिल आयसि पे जहिड़े हिसाब जा पे आया, जहिड़ी हुनजी कैफ़ियत पे थी त उन ख़्यालनि खे उन कैफ़ियत में बयानु कयो। महिरबानी महिरबानी मुंहिंजे ख़्याल में काफ़ी थी वियो। महिरबानी।